यानी सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम। हमर गुरुदेव के आदेश हे, बेटा, जिहां भी जाबे, पहिली भगवान के भजन करा लेबे रे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा ल कबे ना। हाँ, आत्मा निर्मल हो जाथे। काय करे ले? भगवान के नाम भजो, ओकर जय जयकार करबे, तबे मन पवित्र होथे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम होना जरूरी। यानी ताली ल अइसे बजाना हे अउ ओठ चिपके हे तेला उलाना हे, तब कथा में आनंद आथे दई। यानी ताली ल अइसे बजाओ, के नहीं बैठना, मैं बता दे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो तालो, ताली बजा के भगवान के भजन। फिर कथा प्रसंग में आज माता कौशल्या के दरबार में आगमन होय हे, तब माता जी के जन्म प्रसंग आप मन के बीच में रखे के प्रयास करबो ना। हाथ ऊपर करके जोरदार, सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। ओ राजा राम बोलो रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोलो रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। राजा एक रानी और सुंदर राजधानी। राजा एक रानी और सुंदर राजधानी। हो एक राजा एक रानी और सुंदर राजधानी। राजा एक रानी और सुंदर राजधानी। भगवान की जय हो। राजा भानुमंत नाम के राजा हे और रानी के नाम हे सुबाला रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दक्षिण कौशल में चंद्रपुरी नगरी में राज करत समय बितात। चंद्रपुरी, जेला आज चंदखुरी के नाम से जानत हन ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। यानी चंद्रपुरी नगरी में सुंदर राज करत समय बितात हे, कोई प्रकार के चीज के कमी नहीं हे। हाथ हाथ हो, एक हाथ तलवार, राजा घर का चीज के कमी रही गा? अइसे वाला जूता पहिने रहा, अइसे रेंगे त बाजे चर्रा चर्रा रेंगतिस ता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा घर कोई चीज के कमी नहीं हे, सब प्रकार के चीज हे, लेकिन राजा रानी के घर में एको झन संतान नहीं हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ जेकर बाल बच्चा नहीं रहा, तेला दुनिया भर तिरस्कार करथे ना। बंझनी ने, एकर हाथ के पानी पी ना पा। लोग लइका मन ला निजार दे, झन जा रे। लोगे लइका नहीं हे, काला जानही मया ला का। ये सब भगवान के हाथ बात हे ना। जन्म विवाह मरण गति सोई, जन्म विवाह मरण गति सोई। ओ जन्म विवाह मरण गति सोई, जन्म विवाह मरण गति सोई। जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो, जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो। जन्म विवाह मरण गति सोई, जन्म विवाह मरण गति सोई। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जहाँ जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नहीं। अउ उसने रहे रहितिस ना काकरो कहे ले कन्हो मर जातिस, त ये जगह एक नहीं बैठ सकतिस। सबके दुश्मन गा, पड़ोसी पड़ोसी दुश्मन, दुकान वाला दुकान वाला दुश्मन, ट्रैक्टर वाला ट्रैक्टर वाला दुश्मन, भाई के भाई दुश्मन, बाप के बेटा दुश्मन, सास के वो दुश्मन। कई झन मन खसई खखारे नहीं सहे अपन सास के, हमर खाज के खाली खांसत रथे तू भाई, मरतिस नहीं, हमर छाती जुड़ातिस कथे ले। त ते तोर कहे ले तोर सास के मुर्दा रेंग जातिस, त तोरो मुर्दा रेंगई आतिस नहीं। सबके दुश्मन ना, त काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नहीं। ये सब भगवान के हाथ बात ना। जनम विवाह मरण गति सोई, जहाँ जस लिखा तहाँ तस होई। त जेकर लोग लइका नहीं रहा, तेला दुनिया तिरस्कार कर देथे ना। ये बंझनी ने, एकर हाथ के पानी पी ना पा, लोग लइका मन ला निजार दे, झन जाव रे, लोगे लइका नहीं हे त काला जानही मया ला का। ये सब भगवान के हाथ बात ना। काकरो घर जल्दी आ जाथे अउ काकरो घर देरी से देथे भगवान। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। राजा रानी कर सब चीज हे, लेकिन संतान नहीं हे, अउ संतान नहीं हे त ते कतको धन दौलत वाला रहे रा, वो धन दौलत बेकार हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। अउ आदमी काकर बर कमाथे? अपन लोगे लइका बर कमाथे ना। हाँ? अपन लोग लइका बर अब आदमी मन कमाथे, इहाँ मन बहुत पड़ोसी बर कमाए जाथे। सब अपन लोग लइका बर कमाथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। राजा रानी कर एको झन संतान नइ हे, अउ संतान नइ हे त तो राजा रानी रात दिन चिंता म लगे हे। भगवान भोलेनाथ के आराधना करत हे गा, भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हंव भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हंव भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हंव भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हंव भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेले पतिया, मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिहा ओ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हंव भोले बाबा। प्रेम से बोले शंकर भगवान की। राजा रानी घर संतान नइ हे, तब तो वो शिव जी के आराधना करत हे। गरीब के देवता भोलेनाथ, ओकर बर कहीं चीज के जरूरत नइ हे। एक लोटा पानी अउ एक ठिन बेल पान ला चघा देबे, भोलेनाथ खुश हो जाथे। तब तो कहत रथे ना, एक लोटा जल, समस्या हल का। अभी पशुपतिनाथ के सब पूजा करत, यानी पांच सोमवार उपास रहना हे बहिनी, ले। त एक लोटा जल समस्या हल, एक लोटा जल में भगवान भोलेनाथ हर समस्या के निदान कर देथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। गरीब के देवता हे, ओकर सेती ओला गरीब निवाज कथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। शिव जी के आराधना में लगे हे। राजा भानुमंत नाम के राजा हे अउ रानी के नाम सुबाला रानी, जेला चंद्रभान रानी के नाम से घलोक जाने जाथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय। सुंदर भगवान भोलेनाथ के दरबार में पहुंचत गा, बड़े जान के मंदिर न शिव जी के। अब मंदिर में पहुंच के भोलेनाथ के आराधना में लगत हे, बड़े जान के घंटा लगे रहा, ठना ना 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 ना। नान थोरे गा, नींद ले वाला। बड़े जान के घंटा, ठना ना ना ना। कभी भी घंटा नाद करो, त जोरदार, तब दुख के नाश होथे, दरिद्री के नाश होथे, अनेक प्रकार के वायरस ह खतम हो जाथे। अभी कोरोना लग गे त सब, आओ, थारी ल बजा 12 बजे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सब कोई थारी ल बजा रिहिस, का सेती? ये कोरोना भाग जाए, वो थारी फूट गे लेकिन कोरोना नइ भागिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। अउ वो जब ले कोरोना लगे रिहिस ना, हमर असन कलाकार ला बड़ा मरना हो गे, भगवान कसम। कन्हो डहर जा नइ सके गा, कन्हो सब ला घरे में रहना हे, सब के केवल घाटा होइस हे, काकरो फायदा नइ होइस ना। अउ काकर मन के फायदा होहे, वो मंजन बेचइया मन, वो 5 रुपया के 150 में बेचे, भगवान कसम। अउ ये डहर कतका होइस, 150 रुपया में झपा हे ना, आदत पड़ गे ते कहाँ छोड़ दिया, जी पड़ गे वो तो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। कई झन माता राम मन के आदत, वो सूत के उठथे मंजन ला दबाथे, सूत के उठही मंजन ला दबाही, काम बुता में लगे हे ते कहीं गोठियादा, वो कदे काले गोठियाही मंजन ला दबा हे ते, चाहा बना दे रे सो, लॉकडाउन लग गे, कदे काले गोठिया सकही। हाँ, सूत के उठथे मंजन ला दबात रथे, काम बुता करत हे, ये कहीं गोठियाबे तिहाँ नइ गोठिया सके ना। कई झन मन लिपे घनी पेकदार भी, घर दुआर ला लिपत हे, मंजन ला दबा हे, अब मंजन ला दबा हे त कहाँ थूके ल जाही? उही कचरी के ले थूक देथे, ओला सरेर देथे। अउ उही तो चूल्हा पाट ला पोतथे, उही में देवता घर ला पोतथे, त कदे जगह ले देवता के वास हो। वो मंजन में लिपाही तिहाँ भगवान रही। अरे गोबर में लिपाथे तिहाँ भगवान के वास होथे ना। सुरहीन गाय गोबर में जिहाँ लिपाथे, तिहिंचे भगवान के वास होथे ना। सुरहीन गइया के गोबर मंगाए हो, फुट धरे अंगना लिपाए मोर माता, फुट धरे अंगना लिपाए माँ। अरे सुरहीन गाय गोबर में जिहाँ लिपाथे, तिहिंचे भगवान के वास होथे। वो मंजन में लिपाथे, तिहाँ भगवान नइ रहा ददा। वो रहे रहिथे भाग जाही ददा। पच पच ले चुके हे ते में मोला लिपत। वो भगवान कर लो, हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। राजा रानी भोलेनाथ के मंदिर में चले जात हे, गरीब के देवता भगवान भोलेनाथ, ओकर बर कहीं चीज के जरूरत नहीं हे। एक लोटा पानी अउ एक ठिन बेल पान ल चघा देबे, भोलेनाथ मनोकामना ल पूर्ण कर देथे। अउ हर मनोकामना ल पूरा करत तेकर सेती तो ओकर पूजा होवत हे। अउ मनोकामना ल पूरा नहीं किस त कन्हो ओकर पूजा नहीं करती। अब ये तो बोल बम चलत हे सब, सावन सोमवारी उपास हे, जवान छोकरी मन। अब भोलेनाथ कर जाके वरदान मांगथे, वो वरदान ल सफल करत हे ना, तब ओकर पूजा होवत हे। अउ वरदान ल सफल नहीं करतिस त कन्हो ओकर पूजा नहीं करतिस ना। हव, ते जाके देख लेबे ना, मंदिर मन मन में जाय रथे सब झन, एक लोटा जल, समस्या हल, अतका दिन ले नइ रिहिस। वो तो सदा दिन हे ना, लेकिन आदमी अपन विश्वास ला खो देथे। अब भोलेनाथ कर जाके जे मनोकामना मांगथे, वो मनोकामना ल पूर्ण कर देथे भोलेनाथ। प्रेम से बोल शंकर भगवान। गरीब के देवता भगवान भोलेनाथ। शिव जी के आराधना में लगे हे, यानी अब गरीब के देवता हे, ओकर बाद तेहा कहीं चीज के जरूरत नहीं हे, मैं सोच ले बताओ ना, एक लोटा पानी में खुश हो जात हे ना। हाँ, तब तो सावन सोमवारी उपास रथे जवान छोकरी मन, अउ सावन सोमवारी उपास रथे, भोलेनाथ के मंदिर में जाके एक ठिन वरदान मांगही, ए भोलेनाथ, कैसे? अब जवान छोकरी बाल बच्चा थोरे मांगही भाई, पति देवता के वरदान मांगही, ए भोलेनाथ, देखे रबे, दरुहा मंदहा पति झन देबे, ए दनादन दो दो भका भक वाला नहीं होना, त कैसे? फटफटी वाला मांग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब ये डहर जवान छोकरा मन वहाँ बोल बम जा रहा, एक से एक नारा लगात रहा, यानी बोल बम, बोल बम, ए हो, काय हो, भोले बाबा, जय हो। गाँव गाँव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कदे कर करिया हे। भोलेनाथ खुश आ गए उसने मन बर। वो बोल बम वाला मन बर, गाँव गाँव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कदे कर करिया हे। भोलेनाथ पिए हे जहर, उही म ओकर टोंटा पड़े भाई नीला। अउ ओकर शरीर तो एकदम गोरा गा, कपूर के समान गोरा, कर्पूर गौरम, ओकर असन गोरा पुरुषे नहीं हे ना। तेमे एक से एक नारा लगात रथे, कच्चा चड्डा फोरक फरक के रेंगाथे, का फोकट बरे, वहू मन वरदान मांगथे, वो मन भोलेनाथ कर चल देथे, वो मन कथे, भोलेनाथ, देखे रबे, जेन प्रकार से ते पार्वती पागे, उसने हमरो मन बर मैडम खोज देबे, ऐसे बैग वाली हो मोबाइल। अब देवैया तैयार हे त मंगैया ल का हे? जो इच्छा करिहै मन माही, हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। यानी भगवान के दरबार में जाके मनोकामना मांगबे, वो मनोकामना ल पूर्ण करथे ना। जो इच्छा करिहै मन माही, हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। प्रेम से बोल सीताराम भगवान। जवान छोकरा मन छोकरी बर वरदान मांगत हे, अउ जवान छोकरी मन, यानी बढ़िया सन पति मिल जाए, ऐसे कि वरदान मांगथे। अउ दुनिया के जोड़ी जवान ल बनाए ठेका ना भोलेनाथ ले, शंकर जी अउ माता पार्वती। अउ ये दूनों देवता ल मनाब अगर काकरो जोड़ी जवान नहीं बने ना, भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। श्रद्धा रूपी पार्वती अउ विश्वास रूपी शंकर जी, ये दुनिया के जोड़ी जवान ल बनाए ठेका ले हे ना, अउ नहीं पतियात होथे त बजरंग बली कर जात कबे, लेत कर मोर बर छोकरी दे, एक कदा दिन ओकर बबा नहीं। वो बाल ब्रह्मचारी हे, तेकर कर जात हे, हाँ। अउ छोकरी खोजे कबे त नहीं कुछ हो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय। शिव जी अउ माता पार्वती दुनिया के जोड़ी जवान ल बनाए ठेका ले हे ना, तेकर सेती ओकर से मनोकामना मांग सब। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। राजा रानी चले जात हे भगवान भोलेनाथ के दरबार में। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे, चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे। चल रे कांवरिया शिव के धाम, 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 चल रे कांवरिया शिव के धाम। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। अरे भगवान भोलेनाथ के आराधना करत हे, रात दिन पूजा करत हे, मनोकामना पूर्ण करे बा भोलेनाथ ला निवेदन करत हे, भोलेनाथ एक झन तो संतान के वरदान दे दो प्रभु। राजा रानी रोती भगवान शिव जी के आराधना में लगे हे अउ शिव जी के आराधना में लगे हे, रोज दिन पूजा करत हे। एक दिन के बाद भगवान भोलेनाथ के आसन डोले लग गे गा, डगमिग डगमग आसन डोले लग गे। अउ आसन डोलथे त माता सती कहे लग गे, भोलेनाथ, ये डोंगरी भसक भुसका जाही का हो? भोलेनाथ कथे, "नी भसके सती।" हाँ। त का सेती हालत हे डोंगरी हा? खाली भोलेनाथ आँखी काला मूंद के बइठे रहा, ये अगर माता सती रहे रहा, ये हालत देखो त कथा समझ में ही ना। मान ले मैं भोलेनाथ हों, पार्वती। नहीं तो सीरियल पूरा बिगड़ जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। अरे सती मैया कहे लगे महाराज, ये डोंगरी भसक भुसका जाही का? त तो भोलेनाथ कथे, नी भसके। सती, का सती? हालत हे डोंगरी हा, तब तो बताय लगे, सच्चे मन से भगत पुकार लगाथे, तब मोर आसन हा डोलथे हो। त कहाँ भगत मन पुकार लगाथे? छत्तीसगढ़ के भगत, दक्षिण कौशल के राजा, हाँ, चंद्रपुरी नगरी के राजा भानुमंत राजा हे अउ रानी सुबाला रानी, ये दूनों झिन मन पुकार लगाथे। सती, अउ ओकरे मन के सेती मोर आसन डोलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता सती कहे लगे, तब जा ना महाराज, जाके दर्शन दे दे ओमन ला। त मैं दर्शन दे काय करहूँ? मोर दर्शन से ओमन ला मतलब नहीं हे, ओमन ला संतान से मतलब। अब कोन ह दे सकथे? अरे भगवान विष्णु, भगवान विष्णु नारायण हवे भैया, नारायण हवे सिया रामा। भगवान विष्णु, भगवान विष्णु नारायण हवे भैया, नारायण हवे सिया रामा। सुनो संगी, सुनो भाई, सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया संगवारी हो, राम सिया गा लो भैया महतारी हो, राम सिया गा लो भैया संगवारी हो, राम सिया गा लो भैया ना। सुनो संगी, सुनो भाई, सुनो संगवारी, राम के कहानी में बसे जिनगानी, बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो, राम सिया गा लो भैया ना, महतारी हो, राम सिया गा लो भैया ना। जय हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की। सुंदर माता पार्वती, माता सती कहे लग गे, महाराज, जाके दर्शन दे दो कहिस, त भगवान भोलेनाथ माया करे लग गे गा। एक दिन के बाद राजा रानी अपन कक्ष में विश्राम करत रहय, शयन करे रहय, अउ शयन करे हे त राजा अउ रानी गहरा नींद में पहुंचे लग गे। अउ नींद पर जाथे त अपन नाक बाजथे, अउ छोकरा मन के नाक ह अउ झन पूछा दा। माता राम मन सुते नइ सकय, नइ सुते सकय। ओकर नाक बाजे के मारे नींद नइ परत हे। हाँ। ओकर नाक में पोनी ल गोंद तो रे, अइसे कहत रहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। नाक में पोनी ल गोंद देबे त कतका हाल सांस ली। बड़ा विचित्र हे ना, अइसे नाक बाजही, हाईवे रोड बरोबर, घटररा, भरा, घटररा, भरा। हमर छोकरा मन के नाक, अरे तुमन झन हाँसो, तुहर मन के डबल पॉइंट।